जय जोहार संगवारी हो। एक ठो रिसर्च म मोला पता चलिस कि अगर कोई सामान म एमआरपी लिखाए हे, त कोई दुकानदार ओ एमआरपी के रेट से ज्यादा भाव म तुमन ला सामान नइ बेचे सकय। एह गैर कानूनी हे कहिके। क्या बात कर रहे हैं? अब मोर घर के तेल सिराए रहिस यार ओई दिन, ओई दिन मैं चल दे दुकान। अब ओ तेल पाकिट म लिखाए रहय एक पाकिट के 130 रुपया, अउ वो दुकानदार ह मोला बोलिस, "एकर 135 रुपया पड़ही भाई," कहिके। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। मैं बोले, "भैया, एमा तो 130 लिखाए हे, त तैं कइसे मोला 135 बोलत हस?" अच्छा, हमको सिखा रिया है? त ओ दुकानदार मोला बोल दिस, "यार, 135 रुपया पड़ही, लेना हे त ले, नहीं जा," कहिके। अब बात ह तोर भाई के ईगो ऊपर आगे। अब मैं पढ़े लिखे आदमी, शिक्षित आदमी, कोरोना काल के डिग्री हे, ऊपर से वकालत के पढ़ाई करत हंव। मैं दुकान से निकले अउ डायरेक्ट फोन लगा दे पुलिस स्टेशन। 9998822। मैं बोले, "दरोगा साहब, ये जो दुकानदार हे, वो हर सामान के भाव ले एमआरपी रेट से ज्यादा बेचत हे, ये तो गैर कानूनी हे, तू आवा अउ एला सबक सिखावा।" त कोन आदमी कथे यार कि पुलिस वाला मन गरीब के नहीं सुने? मोर सुनिस, पुलिस वाला मोर जगह आइस अउ कहिस, "कोन दुकानदार हरे, चल गाड़ी में बैठ, ओकर जगह जाबो।" अब हमन गेन यार उहें। चल, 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 चल। अब तो एला इत्तेफाक कही या तो मोर बदनसीबी, वो पुलिस वाला ह निकलिस दुकानदार के साढ़ू। अउ ओई मेर मामला ह उल्टा पड़ गे भाई। पुलिस वाला ह उल्टा मोई ला कहत हे कि तोर 5 रुपया के चक्कर म मैं ह पुलिस के वैन ला लेके आए हंव, 100 रुपया के मैं डीजल भरवाए हंव, मोर कीमती समय ल तोर ऊपर बिताए हंव। अइसे अइसे कहि के तरह तरह के चार्ज शीट लगा के 500 रुपया ले लिस भाई मोर। कनिहा ल टोरिस मार मार के तेहा अलग। त ओकरे बता देत हंव तुमन ला, 10-5 रुपया में ज्यादा कानून से खिलवाड़ मत करिहा। हमर देश के कानून के डंडा बहुत पिराथे भाई, मैं आजेच जाने हंव। त लेवा बाय बाय, चेताना रहिस, चेता दे रे भाई, बाय बाय।